वीडियो जनरुआ के देखावत तनी छत पर खेती भइल बा। छत पर खेती देखी हरा मिर्ची बा दतेनु हरा मिर्ची देखली हरा मिर्ची फरल बा छते पर छोटा छोटा माने ठीक ठाक बा बढ़िया बा देखली बहुत सारा लागल बा। एमे वीडियो में रुआ के देखा रहल बानी जो घरे पर रुआ सब अपना में सब बागवानी कर सकतनी हल्का फुल्का खाना पीना भर निकल जाला। अब देखें ये भोजपुरी ज्ञान जो चैनल बा ये घर ह काल रवा के हम लौका वाला वीडियो देखौले रही देख ली लौका में है छोटी छोटी भतिया लागल बा छोटी छोटी भतिया लागल बा देख ली छोटी छोटी भतिया लागल बा हमें हालांकि काल एगो कदुआ तुरलहूँ रही रुआ के देखौले रही हम कल एगो कदुआ तुरले रही आज हो अब 2-4 दिन के बादे टूटी बुझा तनु वीडियो में रुआ के देखा रहल बानी यह हमनी के एरिया है। चल कदलू लौका के देखा लौको पर समय एकदम 2 मिनट जब कहब तब ठीक बनू तुरंत है तुड़ी नू उड़ल ना जला हाँ सही तूरी भेटी है।